कि सब कर कारज सवारी ना तन हेने से दोनों हाथ उठ जाओ, सबे दोनों हाथ उठाओ तो होने से तन होने से उठ जाओ, दोनों हाथ उठा के है ना भैया लोग बा। अरे वो सब दोनों हाथ उठाई था, ताली बजा के बाबा को बुलाओ के बा। हाँ भैया सुरती ठोका था पियर का शर्ट वाला, तोहरो से कहत है दोनों हाथ उठावा, अब वाला बाबा को बुलाओ बा कि सब कर कारज सवारी ना जहान बात एक बार वो माता रानी के बुलावल जाई, ओकरा बाद से हम जानते बनी रवा सब का खोजता नहीं लो रवा सब जौना बीमारी के मरीज भइलो वो दवाई आवत आने से जितना ऋषि महात्मा लोग बैठल बा लोग के ध्यान दूरे खातिर बड़े लोग से परी लोग के बुलावल गइल बा। देखिए आज के भैया आज के सुपरस्टार अरविंद सिंह मंच पर पधारते हुए और साथ में खेसारी टू भैया जी भी हैं। हमें देखिए इश्तियाक भैया साधु भैया बा हमने के सारथी में लो बानी दुनिया में इश्तियाक भैया। हम चाहत कि एक बार दोनों भैया के नाम पर ताली बजा भी सब है के स्वागत करे खातिर दोनों भैया के ताली जोर से ताली बजा दोनों भैया लोग के पूर्वांचल के पूरा भोजपुरी दुनिया के